जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो संगवारी मन ला। त सबो संगवारी मन कइसे हा, कमेंट करके जरूर बताहा। त संगवारी हो, अभी हमन जावत हन, घूमे जात हन कोटमी सुनार। त अभी देख सकत हमन रोड में पहुँचे हन, काहे कि हमन तो जगह जानन नहीं, मतलब मैं जा चुके हूँ, बट छोटे में गए हूँ तो उतना पता नहीं खास करके। त संगवारी हो, बहुत ज़्यादा दिक्कत जाथे रास्ता, हमरा मालूमे नहीं है, पता है, बहुत ज़्यादा हमन खोजत हन, बट हमरा मिलत नहीं है रास्ता हवा। फ्रेंड हो, फाइनली हमन हा भुलक भटक के टपक गेन, रास्ता पाई गेन, अतना एमो खैमो। त देख सकत ह, फाइनली फ्रेंड हो, हमन पहुँच चुके हवन। ए दे, जाथे मन ह। फाइनली फ्रेंड हो, देख सकत हन, पहुँच गए हन। मोला बहुत ज़्यादा ही, मतलब, बहुत अच्छा लगत हे, काहे कि मोला घूमे जाना, कहीं घुमाए लेके जाथे त छोड़ा नहीं। देख सकत ह, कितना मस्त हरा भरा प्लेस है, मम्मी कसम, बहुत अच्छा लगत हे। आज तो कितना दिन बाद, साल बाद घूमे आत हूँ, मैं तान नहीं सकत हूँ, बहुत अच्छा लगत हे। और यहाँ बहुत दिन से आबो ना आबो, ना आबो ना आबो कहत रहन, आए के हम लोग मौका ही नहीं मिलत रहिसे, तो कुछ ना कुछ रीजन से प्लान कैंसिल हो ही जाए, बट फिर भी आज आ गए हन, बहुत मज़ा आथे। अउ आथे कि नहीं मज़ा? 10 मिनट के अंदर निकलबो भाई, मजा नहीं आता। गाड़ी चलाए में। मोर छोटे भाई। हाँ। एदे ऋषि। एदे पानी। सब इसी बार बाथरूम। तो फ्रेंड हो, यहाँ कोई मगरमच्छ नहीं है, ये पूरा फेक है, बस पानी पानी है, हमर गांव के तरिया कस। यहाँ कोई भूल के आइहा मत। भूल के कोई मत आहा, फालतू टाइम वेस्ट है, अदर कुछ नहीं। तो संगवारी हो, मजा आथे, देख सकत हे पड़ोसी मन, मोर दीदी तीजा मन, ते मन हा अब अच्छा लगत हे, बट यहाँ मगरमच्छ देखे के ही नाम से आ रहे हैं, यहाँ मगरमच्छ है ही नहीं, बस पानी पानी है, तरिया तरिया। हाँ, गाड़ी के संग हो कांटा कान में खोचने पात रहे हैं तो चला, बैग भी पकड़े हैं ना मैं बहुत सारा, काम से नहीं होते। चला चलते हैं। जय देख। पथरा मारन को मूवमेंट करिस, बने लगी, दो गलत रहिसे। जीजा छुटा गिस ना। जीजा का कलर सुधे देकर को पेट बस के मूवमेंट होथे, सांस लेथे। कूद देबे त धर दी। तो मोला कूद देबे का तो जाए मैं फेंक दाऊं पातोला। उनका कथा। कितना बड़ी है यार, है ना? ओकर आँख देख। इतना टाइम तक जिंदगी भर में नहीं देखे होंगे। का देखे रही, देख ना चुपचाप। तो फाइनली संगवारी हो, देखे हवा, मुश्किल में दू ठी दिख गे हे, इहाँ आए हन त देख सकत हो कितना ज़्यादा बड़े हवा ये ह। तो देखो, कमेंट करके बताना कौन कौन आया तो पता चलिस। अरे कुछ कर रहे। ये नहीं, घर जाना है। मुंडी में लग। ई मम्मा। इतनी लेग में वीडियो नहीं। तो संगवारी हो, देख सकत हा, दू ठी हमका दिखिस हे यहाँ, फिर भी हमन ला वो कुछ मूवमेंट नहीं करत हे। आप मन कोनो मत आहा, मोर राय लेवा तो मत आहा। जो यूट्यूब में दूसर दिखाते ते मन पूरा फेक हे, बकवास जगह हे। दीदी लिखान मंगरा ला का? मंगरे कहाँ है? संगवारी हो, बट बताओ, बहुत ज़्यादा बड़े हे। भले से आप मन ला कैमरा में छोटे दिखी, तेन बात अलग हे, बट बहुत ज़्यादा ही बड़े दिखत हे, बहुत ज़्यादा ही, मतलब, मूवमेंट हे। बट चला, कुछ नहीं, फिर भी चलथन। नवा झुल्ला झुलथन, यहाँ झुल्ला है बहुत सारा। बैग देखाय बर फोन लगा रहे। का? बैग, नया बैग आय ना, नया बैग की कलेक्शन, सब फोन लगा रहे। एमा हम कहाँ जाथन, का हे? ए देख, देखे जाथे रे बाबा रे। कुछ है इसमें इंटरेस्टिंग? हाँ, रहिस होही। हाँ, रहिस। हाँ, कति चल टोर लेथन। अच्छा, ये वाला फोटो। टोर ले, टोर ले। बैग में भर ना। ए देव, जय अपन बैग। ये काम करथे तेन ये हो। चल आवा झुल्ला झुलवा। आ न रे, झुल्ला झुल। नहीं, नहीं, मोला मत देखा दे, मामा फिर देखे तो कार्टून ही पूरा हो गई। वो छोटी भारी खुश होथे वो वीडियो वाला देख। छोटी का के थे, तो नहीं है, ताजा लगा दो। तो फ्रेंड हो, हमन बहुत ज़्यादा इंजॉय करेन, मजा आइस, घूमेन फिरेन, झूला झूलेन बहुत ज़्यादा। मगरमच्छ भी हमका दो ठो देखिस हे, जेका हमन देखे आ रहेन घर से। अब हमन देख सकत हे बाहर में हमन बैठ के अभी हमन खात हन, कुछ भूख लगत ना, बहुत टाइम हो गए, काफ़ी टाइम हो गए। तो चला भैया, एक मिनट।